बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नाजरीन अस्सलाम वालेकुम। इकनॉमिक्स विद कादी चैनल की तरफ से आपको खुश आमदीद। हाजिर हैं एक नई अपडेट के साथ, और ऐसी अपडेट है जो कि छः माह से कन्फ्यूजन का शिकार थे यूट्यूबर भी और मुलाजमीन भी। तो मुख्तलिफ मौक़िफ़ चलता रहा। कुछ यूट्यूबर्स का अपना मौक़िफ़ था, कुछ का उसके ख़िलाफ़ था। तो हमने भी उस सिलसिले में तकरीबन 3 जो है वीडियो अपलोड की थी, अपना मौक़िफ़ पेश किया था। तो डिस्क्रिप्शन में हम उनका लिंक भी दे देंगे, और वो वीडियो आप देखेंगे कि पहली वीडियो हमने 4 अक्टूबर को अपलोड की थी, फिर 14 नवंबर को अपलोड की है, और फिर अभी रिसेंटली 5 दिसंबर को एक वीडियो अपलोड की थी। और तीनों वीडियो में हमारा एक ही मौक़िफ़ था, और आज की वीडियो में वही मौक़िफ़ है, और उसको जनाब फ़िनांस डिवीज़न ने नोटिफिकेशन करके क्लियर कर दिया है। तो नाज़रीन तक हमने हमेशा जो ऑथेंटिक बात होती है वही पहुंचाई है। सिर्फ़ व्यूज़ इकट्ठे करने के लिए जनाब उल्टी सीधी खबरें नहीं दी हैं। तो जनाब अब आपको दिखाते हैं कि वो क्या है, कि वो है जनाब 35% और 30% रनिंग बेसिक पर होगा या फ्रीज है। अब जनाब तमाम ख़दशात दूर हो गए हैं। तो जनाब ये अथेंटिक इन्फॉर्मेशन हम अब भी सबसे पहले अपने नाजरीन तक पहुंचा रहे हैं। तो आइए हम स्क्रीन पे चलते हैं, नोटिफिकेशन आप हजरात के सामने है। तो जनाब ये देखें, आज का ही नोटिफिकेशन है, 13 दिसंबर, डेटेड लाहौर 30 दिसंबर 2023, गवर्नमेंट ऑफ द पंजाब फिनांस डिपार्टमेंट। इन्होंने लिखा है एजी पंजाब को। तो जनाब एजी पंजाब सब्जेक्ट क्या है? क्लैरिफिकेशन रिगार्डिंग एडाक रिलीफ अलाउंस 2023 एंड स्पेशल अलाउंस 15% ऑफ बेसिक पे स्केल 2017। तो जनाब एजी पंजाब ने 3 क्वेरीज की थी। अब 3 क्वेरीज को हम डिस्कस करते हैं। पहली क्वेरीज देखें कि वेदर एडाक रिलीफ अलाउंस 2023 शेल स्टैंड फ्रोजन ऑन द बेसिक पे एज ऑन 30/6/2023 और इट विल इंक्रीज विद द इंक्रीज इन पे ड्यू टू प्रमोशन और एनी अदर इवेंट। तो स्टांस ऑफ फिनांस डिवीज़न, दूसरी साइड पे देखें फिनांस डिवीज़न ने क्या स्टांस लिया है कि एडाक रिलीफ अलाउंस 2023 हैज़ स्टूड फ्रोजन ऑन द बेसिक पे एज ऑन 30/6/2023 and it will not increase with the increase in pay due to promotion or any other event in term of finance division letter so and so। तो जनाब देखें कि फ़िनांस डिवीज़न ने कहा है कि अगर प्रमोशन हो या कोई एनी अदर इवेंट, जिस तरह एनुअल इंक्रीमेंट आ रही है, तो जनाब जो 2023 का एडाक रिलीफ अलाउंस है वो फ्रोज़न है। किस बेसिक पे जो 30/6/2023 को थी। तो जनाब ये अभी कुछ दिन पहले भी हमारे मुख्तलिफ हजरात यूट्यूबर ने कहा जी चेंज अलर्ट आ गया है जी, ये देखें जी एनुअल इंक्रीमेंट के साथ 35% में भी इजाफा हो गया है। तो इसके जवाब में मैंने 5 दिसंबर को भी वीडियो अपलोड की थी कि जनाब कोई चेंज अलर्ट नहीं आया 35% का। ये बिल्कुल बेबुनियाद बेसलेस न्यूज़ हैं। तो हमने उस वक्त भी अपने मुलाजमीन भाइयों को जो सही खबर थी पहुंचाई थी, और आज उनके सामने फ़िनांस डिवीज़न का ये नोटिफिकेशन है, और फ़िनांस डिवीज़न यही कह रहा है कि जनाब जो पे 30/6/2023 को थी, हमने उस वक्त भी इसी बात पे जोर दिया था कि उन्होंने लिखा है कि नोटिफिकेशन में कि 35% पे एज ऑन 30/6/2023। तो जनाब कहा जाता था कि देखें जी पूरे नोटिफिकेशन में कहीं फ्रोज़न का लफ्ज़ नहीं है। तो अब जनाब आपके सामने है, आप अपनी आँखों से मुलाहिज़ा कर सकते हैं कि हमने जो बात सही थी वही अपने नाज़रीन तक पहुंचाई थी। एक बात तो ये क्लियर हो गई कि ये फ्रीज़ है। अब आते हैं दूसरी बात पे। दूसरी बात ये है कि
انہوں نے یہ کہا ہے کہ اس کا مختصر میں خلاصہ آپ کو بتا رہا ہوں پوائنٹ 2 کا، کہ وہ یہ ہے کہ پروموشن ہوتی ہے کسی کی یا فریش اپوائنٹمنٹ ہے تو اس بارے میں انہوں نے کیا کہا ہے کہ کیا کچھ ہوگا نہیں ہوگا۔ پروموشن والی بات تو کلیئر ہو گئی کہ پروموشن بھی ہوگی تو وہ کنٹینیو کریں گے، لیکن وہی ایگزسٹنگ ریٹ پہ جو 30/6/2023 کو تھا اس کا 30 یا 35% لگ جائے گا تو وہیں رہ جائے گا۔ اب مسئلہ آتا ہے کہ کوئی اگر بندہ اپوائنٹ ہوتا ہے جناب 30 جون کے بعد، جولائی، اگست، سپٹمبر، اکتوبر، تو کیا اب جب فریز ہو گیا ہے تو وہ بھی اس کو لینے کا حقدار ہوگا یا نہیں ہوگا؟ تو اس کا جو جواب ہے انہوں نے کلیئر کیا ہے جناب، یہ دیکھیں نا دوسرے پوائنٹ پہ دوسرا پیراگراف دیکھ لیں آپ کہ ایز فار ایز دا پے فکسیشن آف فریش اپوائنٹی who are appointed after 30/6/2023 is concerned, the same will be fixed at the rate of initial of relevant pay scale of basic pay scale 2022 as already clarified from time to time, and lastly in the light of para 7(2) of finance department circular letter number یہ ہے اور dated 21/7/2022 copy enclosed، آگے کاپیز بھی ہے۔ اب دیکھیں جناب، اس سے مراد یہی ہے کہ اگر کوئی بندہ 30 جون کے بعد اپوائنٹ ہوتا ہے تو کیا وہ 2023 کا جو ایڈاک ریلیف ہے اس کے لیے ایڈمیسیبل ہوگا یا نہیں ہوگا؟ وہ ہوگا، وہ بندہ جس بھی سکیل میں اپوائنٹ ہوا ہوگا تو 2022 کا جو پے سکیل ہے اسی کے انیشل بیسک پہ 35 یا 30% اس کو کیلکولیٹ کر کے وہیں پہ فریز کر دیا جائے گا۔ بات کلیئر ہوئی کہ جو نیو اپوائنٹمنٹ ہوگا اس کو ملے گا، لیکن 2022 کے جس سکیل میں وہ اپوائنٹ ہو رہا ہے اسی کی انیشل بیسک کا 30 یا 35% لے کے اس کو وہاں پہ فریز کر دیں گے۔ تو پوائنٹ نمبر 3 ہے جناب، سملرلی دا کیس ان پروموشن دا ایڈاک ریلیف الاؤنس۔ اب انہوں نے 2022 والا جو 15% ہے اس کے بھی کوئری اسٹینڈ پوچھ لی ہے کہ وہ کیا ہوگا، تو اس کا بھی انہوں نے یہی رپلائی کیا ہے کہ ایز ابو۔ تو ناظرین، یہ تھی آج کی اپڈیٹ۔ تو اب تمام شکوک و شبہات ختم ہو چکے ہیں جناب، کوئی چینج الرٹ نہیں آیا پیفرا کی جانب سے۔ اینول انکریمنٹ کے علاوہ آپ کا کسی قسم کا کوئی اضافہ نہیں ہونے والا، تو جسٹ جناب جو آپ کو دسمبر کی پے ملے گی اس میں اینول انکریمنٹ کا اضافہ ہوگا اور کسی قسم کے کسی بھی ایڈاک ریلیف الاؤنس میں کوئی اضافہ نہیں ہوگا۔ تو جناب یہ تھی آج کی اپڈیٹ۔ تو انشاءاللہ امید ہے آپ کو یہ ویڈیو پسند آئی ہوگی، تو ویڈیو کو لائک کریں، شیئر کریں اور ناظرین تک، اپنے ملازمین بھائیوں تک یہ اتھینٹک معلومات زیادہ سے زیادہ پہنچائیں، ویڈیو کو زیادہ سے زیادہ شیئر کریں تاکہ سب تک یہ نیوز پہنچ جائے۔ نئی اپڈیٹ تک اللہ حافظ۔